भरे रहे अन्न धन के भंडार। भरे रहे अन्न धन के भंडार, थारे सदा करे लक्ष्मी बास, बस यही दुआ हमारी रे, बस यही दुआ हमारी रे। भरे रहे अन्न धन के भंडार हमारी है, हमारी है। ओए होए। हे परमपिता परमात्मा, इस बच्चे ने बड़े बड़ों के आशीर्वाद से, अपनी मेहनत से और अपनी लगन से जो नाम कमाया, आज इस मुकाम पे जो पहुंचा है, इसमें चार चांद लगाए रखना। कैसे? नंबर 1 पे क्या कहा बना? अरे दूधां ना वे पुत्रा फले। दूधां ना पुत्रा फले। भलाई करण ते कदे ना टले, जले ना ईर्ष्या से संसार। जले ना रे ईर्ष्या से संसार, रहे जा न्यूए बोल मिठास, प्रेम करे सब नर नारी रे। बस। और हरियाणवी संस्कृति को बचाने में 24 घंटे जो नतमस्तक रहते हैं, लगे रहते हैं, मेहनतशील हैं, लगनशील हैं और बहुत अच्छे कवि जो इस मिट्टी ने हरियाणा को एक उभरते हुए कवि दिए हैं, मंजीत पासोरिया, हमारा संगठन, हमारा स्वाभिमान के अध्यक्ष महोदय, एक माला से और 100 रुपए से मान सम्मान करते हैं। कोषाध्यक्ष महोदय का बार बार धन्यवाद। और इस संस्कृति को बचाने में एक स्तंभ जो साल में पता नहीं कितने कार्यक्रम करवाते हैं, राजेंद्र पहलवान जी पालम, जिनके कार्यक्रम में ओरिजिनल संस्कृति की झलक मिलती है, जितने भी प्रोग्राम करवाते हैं, 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। पहलवान जी को बार बार धन्यवाद। भाई विकास 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। अनिल शर्मा जी हिसार से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और मेरे छोटे भाई बहुत अच्छे पहलवान रहे कबड्डी के और बहुत अच्छे कमेंटेटर, हरियाणा में किसी परिचय के मोहताज नहीं, पूरे हिंदुस्तान में जिनको एक अच्छी कमेंट्री के रूप में, कमेंटेटर के रूप में जाना जाता है, जोगिंदर फौजी, मेरे गुआंढी भाई सीसर से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। मेरे बहुत पुराने साथी भाई साहब सिंह बड़म्बा 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। और एक युवा कलाकार हमारे छोटे भाई सुरेश निंदाना 100 रुपए से मान सम्मान करते हैं। ये भी आज हरियाणा में अपना नाम, अपनी पहचान बना चुके हैं। बार बार धन्यवाद है। और मेरे नजदीकी भाई राहुल मुंडाल से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। असलता बतेरा स्याणा, फिर भी परमात्मा से एक फरियाद करते हैं, एक प्रार्थना करते हैं कि हे भगवान, इन बातां तै बचाइए। कैसे? ओए, ओए। कदे बुरे बुरे काम में ना हो साथ। बुरे काम में ना हो साथ। जीत जा धर्म रूप की बाजी तेरे पे राजी रह करतार रह। भाईचारे में इखलास प्रेम करे दुनियादारी रे। और ये हमारी माता जी, गांव की मुखिया माता जी कैलाश देवी, 500 रुपए से अपने बच्चों को आशीर्वाद देती हैं। माता जी के चरणों में नमन है, प्रणाम है। और ये मेरे फूफा जी लीला बालक निवासी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। मेरे छोटे भाई रणबीर सिंह रागनियां का कित्ते बेरा लाग जाओ, जो अमेरिका तक पहुंचण की हो ना, इसकी गुंजाइश, रागनी होण लाग रही हो, कोशिश करेगा उड़ै तक पहुंचण की। बहुत अच्छे श्रोता, 100 रुपए से मान सम्मान करते हैं रणबीर सिंह बालक, बार बार धन्यवाद। हर कोई गलती हो जाए तो माफ कर दियो, ये बोल सोचूं तो था मैं बैठा बैठा, पर बतळा में घणे बड़े हो जाए, कोई ऊक चूक लाग रहे हो तो क्षमा करना। कैसे? नंबर 3 पे क्या कहा? अरे बखत सुणो चाहे देर तेरी। ओ, बखत सुणो चाहे देर तेरी। वो ईश्वर राखे मेहर तेरी, मेहर तेरी। करते सब नर नार, पा लिया दुनिया में शाबाश, बना तू शुभ घरबारी रे। और मेरे छोटे भाई शिव मलिक उमरा से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। सुनिए उस्तादो, और आज तो इसी जगह तै रुपये आ गए हैं, गानिए बजानिए, जब कोई पुलिसिया रुपये दे दे ना, जब न्यू कह ले बात तो इसी जगह तै लिकड़े, जड़ै रुपये भी देणे पड़े, जूत भी लागे। जूत मारने का तो ब्योंत नहीं बेचारा का, फिर रुपये कौन दे सै ला है। मेरे छोटे भाई हरियाणा के आज के दिन स्टार कलाकार सुमित छात्रोड़ 500 रुपए से, 500 से, 500 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। और ये मेरे भाई मंजीत मंडोरी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद, धन्यवाद। और भाई चौथी कली में एक बूढ़ा के थाड़े बैठा था, जिकरा चाल गया, वो नाम आ गया, न्यू बोल्या आजाद, न्यू बोल्या उसनै किमे ना बेरा गाण बजाण का, ना बणाण का बेरा, पर ना गाण का बेरा, ना बणाण का बेरा, पर कोई गलती हो तो बता दियो जरूर, ताकि मैं सुधार लूं। चौथी कली में कैसे भाई प्रार्थना भाई से भी बन्यू राखे तन्नै भगवान, क्या कर। और आज के दिन मास्टर सतवीर जी के शिष्य और एक अचूक कलम के धणी बड़े भाई सुखबीर सिंह बड़म्बिया, एक बहुत अच्छे कवि, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बड़े भाई को बार बार धन्यवाद, धन्यवाद। आजाद, आजाद सिंह के खंडे, आजाद सिंह के खंडे, अरे टेम का काम, टेम की माला रहे, उजियाला भीतर बाहर करे। तेरी मालिक पूरी आस तू हर का रहो पुजारी रे।